आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। पैह्ले खास-खास खबरां। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे केंद्र सरकार मुल्ख भरै च सेह्त स्हूलतें दा विस्तार करने लेई लगातार जतन करा'रदी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे बक्ख-बक्ख अखिल भारतीय सेवाएं च भारतीय पुलस सेवा दा अपना गै बक्खरा म्हत्तव ऐ। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं दे कल त्रीए ते खीरले गेड़ च 39 लक्ख थमां बद्ध मतदाता 415 मेदवारें दे सियासी भागें दा फैसला करङन। मन्ने परमन्ने दे अभिनेता मिथुन चक्रवर्ती होरें गी दादा साहेब फाल्के पुरस्कार कन्नै सम्मानित कीता जाग। ते केंद्रीय आयुष राज्य मंत्री प्रताप राव जाधव होरें आखेआ ऐ जे भारत दा सेह्त सरबंधी फलसफा छड़ा शारीरिक सेह्त पर गै नेईं, सगुआं आध्यात्मिक ते मानसिक सेह्त पर बी ध्यान केंद्रित करदा ऐ। ते हून खबरां तफसील कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे केंद्र सरकार मुल्ख भरै च सेह्त सरबंधी दिक्खभाल आह्लिएं स्हूलतें दा विस्तार करने दे सारे जतन करा'रदी ऐ। उनें आखेआ जे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दी अमलावरी करी सेह्त सरबंधी स्हूलतें तगर महिलाएं दी पुज्ज हून बेहतर होई ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज नमीं दिल्ली च अटल बिहारी वाजपेयी इंस्टीट्यूट ऑफ मैडिकल साइंसिज ते डाक्टर राम मनोहर लोहिया अस्पताल दे 10वें दीक्षांत समारोह गी संबोधित करा करदियां हियां। उनें अपने संबोधनै च आखेआ जे हर कुसै गी एह् समझना लोड़चदा जे डाक्टर मरीज दी जान बचाने आस्तै सारे उपाऽ करदे न, पर फ्ही बी जेकर कोई अप्रिय घटना होई बी जंदी ऐ तां डाक्टरें जां अस्पतालें दे कर्मचारियें कन्नै माड़ा व्यवहार नेईं कीता जाना चाहिदा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे केईं बारी मरीज दे तीमारदार गुस्से च आइयै सेह्त कर्मियें कन्नै माड़ा व्यवहार करदे न, जेह्ड़ा जे गलत ते निंदने जोग ऐ। इस मौके पर केंद्रीय सेह्त मंत्री जे पी नड्डा ते होर दुए मन्ने परमन्ने दे लोक बी मौजूद हे। पच्छम बंगाल दे उत्तर 24 परगना जिले च कालेज ऑफ मेडिसिन ते सगोर दत्ता मैडिकल कालेज ते अस्पताल दे जूनियर डाक्टर हड़ताल पर न। शुक्रवार गी इक मरीज दे परिजन किश डाक्टरें ते नर्स कन्नै मार कटाई कीती ते धमकी दित्ती। मगरा मरीज दे चार रिश्तेदारें गी गिरफ्तार करी लैता गेआ। जूनियर डाक्टरें राज्य सरकार गी आखेआ ऐ जे जेकर डाक्टरें दी सुरक्षा आस्तै ठोस सुधारात्मक गैं नेईं पुट्टियां जंदियां तां उंदा विरोध प्रदर्शन जारी रौह्ग। 2023 बैच दे भारतीय पुलस सेवा यानी कि आईपीएस प्रोबेशनर्स दा इक दल अज्ज राष्ट्रपति भवन च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें गी मिलेआ। आईपीएस प्रोबेशनर्स गी संबोधित करदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे बक्ख-बक्ख अखिल भारतीय सेवाएं च भारतीय पुलस सेवा दा अपना गै इक बक्खरा म्हत्तव ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे कनून व्यवस्था छड़ी शासन दा आधार नेईं, सगुआं आधुनिक राज्य दी बी बुनियाद ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दा लक्ष्य औने आह्ले किश ब'रें च नमियें उंचाइयें गी छूह्ना ऐ, इस करियै आईपीएस अधिकारियें दी भूमिका होर बी मती म्हत्तवपूर्ण होई जंदी ऐ। उनें आखेआ जे कनून व्यवस्था बनाई रक्खने, न्याय यकीनी करने ते नागरिकें दे अधिकारें दी रक्षा दे बिजन प्रगति बेमतलब ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 2 अक्तूबर गी झारखंड दे 83,000 करोड़ रपेऽ थमां मती दी बक्ख-बक्ख परियोजनाएं दा उद्घाटन करङन ते केइयें दा नींह पत्थर रखङन। प्रधानमंत्री होर हजारीबाग च 79,000 करोड़ रपेऽ थमां मते दे कुल खर्च कन्नै धरती आभा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान दी शुरुआत करङन। इस अभियान तैह्त लगभग 63,000 ग्रां शामिल होङन। इसदे कन्नै मुल्ख भरै दे 549 जिलें ते 2740 ब्लाक च 5 करोड़ थमां मते जनजातीय लोकें गी लाह् होग। प्रधानमंत्री होर 40 एकलव्य विद्यालयें दा उद्घाटन करङन। मोदी होर 2800 करोड़ रपेऽ थमां मती दी लागत कन्नै 25 एकलव्य विद्यालयें दा नींह पत्थर बी रखङन। मोदी होर प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महा अभियान पीएम जनमन तैह्त 1360 करोड़ रपेऽ थमां मती दी केईं परियोजनाएं दा नींह पत्थर रखङन ते केइयें दा उद्घाटन करङन। इंदे च शिड़क, आंगनवाड़ी, बहुउद्देशीय केंद्र बगैरा शामिल न। ओह् पीएम जनमन तैह्त ऐतिहासिक उपलब्धि दी इक श्रृंखला दी बी शुरुआत करङन। इसदे च लगभग 3000 ग्राएं च 75,800 थमां मते कमजोर जनजातीय समूहें दे घरें दा विद्युतीकरण बी शामिल ऐ। इसदे च 275 मोबाइल चकित्सा इकाइयें दा संचालन, 500 आंगनवाड़ी केंद्रें दा संचालन, 250 वन धन विकास केंद्रें गी स्थापित करना बी शामिल ऐ। केंद्रीय पोत परिवहन ते जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें मुंबई बंदरगाह सोआं क्रूज भारत मिशन दी शुरुआत कीती। इस मौके पर मंत्रालय दे राज्यमंत्री शांतनु ठाकुर होर बी मौजूद हे। क्रूज भारत मिशन दा मकसद क्रूज सैलसफा गी वैश्विक केंद्र बनाने दी भारत दी परिकल्पना गी साकार करना ऐ ते उसी अगुवा वैश्विक क्रूज थाहर दे तौर पर बढ़ावा देना ऐ। इस मौके पर सोनोवाल होरें आखेआ जे इस मिशन दा मकसद 2029 तगर क्रूज यात्री यातायात गी दोगुना करियै मुल्ख दे क्रूज सैलसफा उद्योग गी बढ़ावा देना ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। जम्मू कश्मीर च कल विधानसभा चुनाएं दे त्रीये ते खीरले गेड़ लेई मतदान होग। एह्दे लेई सब्बै त्यारियां मुकम्मल करी लैतियां गेइयां न। कल 39,18,000 मतदाता चुनां मैदान च खड़ोते दे 415 मेदवारें दे सियासी भागें दा फैसला करङन। जम्मू कश्मीर दे सत्त जिलें च फैले दे 40 चुनावी हलकें च कल त्रीये गेड़ तैह्त वोट पाए जाङन। इंदे च कश्मीर खित्ते दे कुपवाड़ा, बारामूला ते बांदीपोरा ते जम्मू खित्ते दे जम्मू, उधमपुर, कठुआ ते सांबा जिले शामिल न। मतदाताएं दी स्हूलत लेई चुनां आयोग नै सब्बै 40 चुनावी हलकें च 5060 मतदान केंद्र कायम कीते दे न। इनें सारे मतदान केंद्रें पर वैबकास्टिंग दी सुविधा बी मौजूद ऐ। चुनाएं दे इस अखीरले गेड़ च कुल 39,18,220 मतदाता न, जिंदे च 20,09,033 मर्द, 19,09,103 महिला ते 57 ट्रांसजेंडर मतदाता शामिल न। एह् सारे कल अपने मताधिकार दा इस्तेमाल करङन। 1,94,000 नमें नौजवान वोटर बी कल विधानसभा चुनाएं दे त्रीये गेड़ च अपने वोट दा इस्तेमाल करङन। मतदान बडलै 7 बजे शा संञा 6 बजे तगर जारी रौह्ग। हरियाणा च 5 अक्तूबर 2024 गी होने आले विधानसभा चुनां आस्तै प्रचार जोरें शोरें कन्नै जारी ऐ। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें भवानी खेड़ा विधानसभा क्षेत्र च इक सार्वजनिक रैली गी संबोधित कीता। उनें भवानी खेड़ा दी जनता दा आभार जाहिर करदे होई आखेआ जे ओह् भवानी खेड़ा दी जनता गी नमन करदे न, जिनें कदें बी कांग्रेस दा खाता इत्थें नेईं खुल्लन दित्ता। उनें आखेआ जे पिछले 10 ब'रें च भाजपा नै राज्य दे विकास आस्तै कम्म कीता ऐ। लोकसभा च विपक्ष दे नेता ते वरिष्ठ कांग्रेस नेता राहुल गांधी होरें हरियाणा विजय संकल्प यात्रा दी शुरुआत कीती। उनें अम्बाला दे नारायणगढ़ च इक जनसभा च आखेआ जे हरियाणा च मुकाबला भाजपा ते कांग्रेस दे बश्कार ऐ। जेजेपी एएसपी दे मेदवार ते साबका उप मुक्खमंत्री दुष्यंत चौटाला ते एसएसपी प्रमुख सांसद चंद्रशेखर आजाद होरें उचाना दे धनखड़ी ग्रां च इक जनसभा गी संबोधित कीता। केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री प्रोफेसर एस पी सिंह बाघेल होरें अज्ज नमीं दिल्ली च सबकी योजना सबका विकास दे नां कन्नै मशहूर जन योजना अभियान बारै इक राश्ट्रीय कार्यशाला दा उद्घाटन कीता। कार्यशाला दा मकसद अफसरें, चुने गेदे पंचायती प्रतिनिधिएं ते होरनें सरबंधी धड़ें गी आला म्यार आली ते असरदार पंचायती विकास योजनाएं दी त्यारिएं लेई जरूरी हुनर, सलाहियत ते रणनीति कन्नै लैस करना ऐ। इस मौके पर प्रोफेसर होरें 2025-26 आले माली ब'रे लेई पंचायत विकास योजनाएं दी त्यारिएं लेई लोक योजना अभियान 2024-25 बारै इक कताब दा विमोचन कीता ते राश्ट्रीय ग्राम स्वराज अभियान दी सालाना कार्य योजना 2024-25 दी रिपोर्ट बी जारी कीती। एयर मार्शल अमरप्रीत सिंह होरें अज्ज भारतीय वायु सेना दे नमें प्रमुख दे तौर पर औह्दा सांभेआ ऐ। इसदे थमां पैह्ले उनें फरवरी 2023 थमां वायु सेना दे उप प्रमुख दे तौर पर कम्म कीता। एयर मार्शल अमरप्रीत सिंह होरें गी दिसंबर 1984 च भारतीय वायु सेना दे लड़ाकू पायलटें च नियुक्त कीता गेआ। लगभग 40 ब'रें दी लम्मी ते प्रतिष्ठित सेवा दौरान उंदी नियुक्ति बक्ख-बक्ख कमान ते स्टाफ च कीती गेई। राश्ट्रीय रक्षा अकादमी, रक्षा सेवा स्टाफ कालेज ते राश्ट्रीय रक्षा कालेज दे साबका छात्र एयर मार्शल अमरप्रीत सिंह 5000 घैंटे थमां मते चिर दे उड़ान अनुभव कन्नै इक योग्य फ्लाइंग इंस्ट्रक्टर ते इक अनुभवी पायलट न। उनें इक ऑपरेशन फाइटर स्क्वाड्रन ते इक फ्रंटलाइन एयरबेस दी कमान संभाली। उनेंगी हल्के लड़ाकू विमान तेजस दे उड़ान परीक्षण दा कम्म सौंपेआ गेआ। वायु सेना दे उप प्रमुख दा कम्मकाज सांभने सोआं पैह्ले ओह् मध्य वायु कमान दे Air Officer Commanding in Chief हे। ओह् एयर चीफ मार्शल वी आर चौधरी हुंदी थाह्र लैती ऐ, जेह्ड़े अज्ज पिंशनी होई गे। अज्ज विश्व अनुवाद दिवस ऐ। इस मौके पर नमीं दिल्ली स्थित जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय च सांस्कृतिक विरासत ते संरक्षण दे तौर पर अनुवाद दी भूमिका पर इक व्याख्यान दा सरिस्ता कीता गेआ। इसदा मकसद लोकें गी दुनिया दी साहित्यिक विरासत ते संरक्षण बारै च जागरूक करना हा। विश्वविद्यालय च भारतीय भाषा अनुवाद केंद्र दे प्रोफेसर गंगा सहाय मीना होरें आखेआ जे अनुवाद भाषा, संस्कृति ते समाज बश्कार इक पुल आह्ला लेखा होंदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। मन्ने-परमन्ने दे फिल्म अभिनेता मिथुन चक्रवर्ती होरें गी दादा साहेब फाल्के अवार्ड कन्नै सम्मानित कीता जाग। एह् पुरस्कार उनेंगी अगले म्हीने होने आले 70में राश्ट्री फिल्म पुरस्कार समारोह च दित्ता जाग। सोशल मीडिया पोस्ट च एह्दे बारै ऐलान करदे होई सूचना ते प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे कोलकाता दिएं सड़कें थमां लेइयै फिल्म जगत दी उंचाइएं तगर पुज्जने दी मिथुन चक्रवर्ती हुंदी उपलब्धि केईं पीढ़िएं गी प्रेरित करदी ऐ। उनें आखेआ जे दादा साहेब फाल्के पुरस्कार सरबंधी चयन जूरी नै भारतीय सिनेमा दे इस पुरस्कार लेई अभिनेता मिथुन चक्रवर्ती होरें गी चुनेआ ऐ, जिनें भारतीय सिनेमा गी अपना अनमुल्ला योगदान दित्ता ऐ। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई वैष्णव होरें चक्रवर्ती होरें गी मबारकबाद दित्ती ते आखेआ जे उंदा जीवन संघर्ष ते उपलब्धिएं कन्नै भरोचे दा रेहा ऐ। तोआईं मीडिया कन्नै गल्लबात करदे होई अभिनेता मिथुन चक्रवर्ती होरें इस खबर गी सुनियै बड़ी मती खुशी जाहिर कीती ते अपने इस अवार्ड गी अपने परिवार ते अपने चाहने आलें गी समर्पित कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी इस उपलब्धि लेई मिथुन चक्रवर्ती होरें गी बधाई दित्ती ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च मोदी होरें आखेआ जे उनेंगी इस गल्ला दी बड़ी मती खुशी होई ऐ जे भारतीय सिनेमा जगत गी बेशकीमती योगदान देने लेई अभिनेता मिथुन चक्रवर्ती होरें गी दादा साहेब फाल्के पुरस्कार दित्ता जा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे चक्रवर्ती होरें गी अपने कलात्मक प्रतिभाएं लेई म्हेशां थमां गै सराहेआ गेआ ऐ। केंद्रीय आयुष राज्य मंत्री प्रताप राव जाधव होरें आखेआ जे भारत दा सेहत सरबंधी सैलसफा छड़ा शारीरिक सेहत पर गै नेईं, सगुआं आध्यात्मिक ते मानसिक आरोग्यता पर बी ध्यान केंद्रित करदा ऐ। मुंबई च अज्ज आयुष मेडिकल वैल्यू ट्रैवल शिखर सम्मेलन दे उद्घाटन दे मौके पर उनें आखेआ जे आयुष पद्धतियां ते रिवायती इलाज सामूहिक तौर पर समग्र सेहत सेवाएं दे मानक स्थापित करदे न ते वैश्विक सेहत सैलसफा क्षेत्र च भारत दी टकोह्दी थाह्र पर रखदे न। जाधव होरें आखेआ जे हर ब'रै केईं सारे विदेशी आयुर्वेदिक इलाज लेई भारत औंदे न। उनें पिछले द्हाके च आयुष इलाज आह्ली पद्धतियें दी बधदी मंग पर बी लोऽ पाई। भारतीय दूरसंचार विनियामक प्राधिकरण ट्राई नै अज्ज प्राइवेट रेडियो प्रसारकें लेई डिजिटल रेडियो प्रसारण नीति दी अमलावरी पर इक परामर्श पत्र जारी कीता। ट्राई नै अपने प्राइवेट रेडियो प्रसारकें लेई डिजिटल रेडियो प्रसारण नीति दी अमलावरी सरबंधी बक्ख-बक्ख मुद्दें पर सरबंधी धड़ें दी टिप्पणियें दी प्रतिक्रिया दी शुरुआत कीती ते सरबंधी धड़े 28 अक्तूबर तगर परामर्श पत्र पर अपने विचार ते टिप्पणियां भेजी सकदे न। टिप्पणियां 11 नवंबर तगर जमा करोआइयां जाई सकदियां न। कठुआ ते राजौरी जिले च छप्पे दे आतंकवादिएं गी तुप्पी कड्ढने लेई सुरक्षा बलें जारी अपने तपाशी अभियान दा दायरा होर बी बधाई दित्ता ऐ। जिआं जे पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे शनिवारें सोआं कठुआ जिले दी बिलावर तहसील च कूंगा मांडली आह्ले दूर दरेडे जांगली इलाके च छिड़े दे इक टाकरे च इक आतंकवादी मारेआ गेआ हा ते कारवाई दौरान इक पुलसकर्मी शहीद ते दो जख्मी बी होई गे हे। तोआईं ऐतवारें संञा लै राजौरी जिले दे थन्नामंडी इलाके च मनीवाल गाली थाह्र बी आतंकवादिएं ते सुरक्षा बलें बश्कार गोलीबारी होई ही, जेह्दे मगरा आतंकवादी घने जंगलें च नस्सी गे हे। तोआईं शहीद पुलसकर्मी हैड कांस्टेबल बशीर अहमद होरें गी अज्ज पूरे सम्मान कन्नै सपुर्दे खाक करी दित्ता गेआ। डीजी आपरेशन ते सिक्योरिटी नलन प्रभात, एडीजीपी जम्मू जोन ते शहीद दे परिवार आह्ले इस मौके पर उत्थे मौजूद हे। ते हून मौसम। मौसम विभाग नै अज्ज कर्नाटक, गुजरात, अरुणाचल प्रदेश, असम, मेघालय दी बक्ख-बक्ख थाह्रें पर बरखा पौने दी संभावना जाहिर कीती ऐ। इसदे च इब्बी आखेआ गेआ ऐ जे तमिलनाडु, मध्य प्रदेश, केरल ते लक्षद्वीप च भारी बरखा दी मेद ऐ। मौसम विज्ञानिकें इस हफ्ते दौरान अंडमान ते निकोबार द्वीप समूह, उप हिमालयी पच्छम बंगाल ते सिक्किम च हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने दी बी पेशगोई कीती ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे केंद्र सरकार मुल्ख भरै च सेह्त स्हूलतें दा विस्तार करने लेई लगातार जतन करा'रदी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे बक्ख-बक्ख अखिल भारतीय सेवाएं च भारतीय पुलस सेवा दा अपना बक्खरा गै म्हत्तव ऐ। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं दे कल त्रीए ते खीरले गेड़ च 39 लक्ख थमां बद्ध मतदाता 415 मेदवारें दे सियासी भागें दा फैसला करङन। मन्ने परमन्ने दे अभिनेता मिथुन चक्रवर्ती होरें गी दादा साहेब फाल्के पुरस्कार कन्नै सम्मानत कीता जाग। ते केंद्रीय आयुष राज्य मंत्री प्रताप राव जाधव होरें आखेआ जे भारत दा सेह्त सरबंधी फलसफा छड़ा शारीरिक सेह्त पर गै नेईं, सगुआं आध्यात्मिक ते मानसिक सेह्त पर बी ध्यान केंद्रित करदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।